जे आकार कार्यक्रम हे, वो ह अभी के नहीं हे, काफी टाइम से चलत आवत हे। और मैं अगले साल भी आए रहे हूँ, तभो आप ला देखे रहे हूँ, यहू साल आप आए हो, तो कैसे लगत हे? अगले साल के अपेक्षा ज्यादा कुछ नया देखे बर मिलत हे कि वही हे, का हे कुछ? जोहार आप सबो झन ला। और सही पूछत हस बहनी, मैं हा लगातार 3-4 साल हो गए मोला यहाँ आवत आकार मेला में, और ये 2026 में वही है और कुछ बदलाव भी है। हमला नवा नवा कला गुरु मन के दर्शन होवत हे, उनकर मन से ज्ञान प्राप्त करे के मौका मिलत हे, और कुछ पुराना कला गुरु मन ला नहीं देख के मन ह ओमन ला सुरता करत हे, उनकर बिना वो मंच ह, वो क्लास ह सुन्ना लागत हे। जब मैं अगले समय आए रहे हूँ तो भरथरी गायिका जो वरिष्ठ माने जाथे, गुरु माँ माने जाथे, तेकर दर्शन नहीं होथे, अभी ओकर जगह दूसरा होथे, का हे एकर पीछे? हमर छत्तीसगढ़ भर में जे जगह जगह देश विदेश में जाके राजा भरथरी के गाथा ला अपन कला में मंच में प्रस्तुति दिस और ओकर हर एक गाथा ला बड़ सुग्घर ढंग से लोगन तक पहुँचाइस। ऐसन कला गुरु भरथरी गायिका गुरु माता रेखा जलक्षत्री जी ला मैं प्रणाम करत हूँ। और आज ओला नहीं देख के यहाँ पे ओकर बहुत सुरता आवत हे। और पता नहीं जो हमर संस्कृति विभाग हे, ते ह ऐसे कैसे करिन हे कि हमर गुरु ला पहली प्राथमिकता मिलना चाहिए, जहाँ ओकर शिष्य ला दे हे। लेकिन कहीं ना कहीं मोला बहुत तकलीफ होवत हे, जहाँ पे गुरु ला होना चाहिए, जे गुरु माता ह हमर युवा पीढ़ी ला, अवइया पीढ़ी ला भरथरी के हर एक गाथा ला ओकर बारीकी से समझातिस, जे गुरु माँ के आज सुरता आवत हे। तो ओकर आवेदन कैसे खारिज हो गया, ओकर जो शिष्य है ओकर कैसे आगे बढ़ गए, कैसे, मतलब समझ में नहीं आते, क्लियर करो ना बात ला। अब गुरु माता के कहना है कि महू ह भरे रहे हूँ बेटी, ऐसे ही के फोन के माध्यम से मैं बात करे ओकर से, तो मोरो आवेदन लेगे रहिस उही बाबू ह, अउ अपनो ल भरे रहिस हे। अब पता नहीं गुरु माता के ला संस्कृति विभाग ह काबर नहीं लाइस, अउ युवा पीढ़ी काफी टाइम से सिखावत हे। हाँ, वो पुराना गुरु माँ है, जेला उही शिष्य घलोक ओकर संग में सीखे हे। आज जगह जगह ओह मंची कार्यक्रम देवत हे, तो ओकरे माध्यम से ही देवत हे, जेकर गुरु माँ के चरण में वो सीखे हे। तो बहुत तकलीफ होवत हे और हर गुरु कला ला सीनियरिटी दे के ओमन ला सम्मान देना चाहिए। आने वाला पीढ़ी में तो उहीच मन हे, जे अभी के युवा पीढ़ी मन ला मौका देवत हे, तो ओमन ह जरूर आगे जाके बड़े काम करही, काबर कि लेकिन जब तक ओमन अच्छा हे, स्वस्थ हे, मस्त हे, तो ओकर जगह ला बना के रखना चाहिए, ओकर सम्मान ला बना के रखना चाहिए। मैं गुहार लगात हूँ, काबर कि आवक के साधन इही हरे। हमर गुरु माता अगर 15 दिन यहाँ अपन प्रशिक्षण दिही, तो ओकर बदला में कुछ पैसा मिली, तो वो ओकर जीविका के साधन बनी। आय के साधन ओकर पास कुछ भी नहीं है, जहाँ तक मैं ओकर से जुड़े हुए हूँ, और ना ही पेंशन राशि भी उतना नहीं मिले जितना ओकर महीना चल सके, ओकर जीविका चल सके। ओकर सेती संस्कृति विभाग से मैं गुहार लगात हूँ कि हमर गुरु माता के सम्मान ला बनाए रखे आगे के लिए। आपसे वैसे भी जो पुराना पुराना लोक गायिका है, कहीं ना कहीं ओकर मन के आवक है भी नहीं। नहीं है। माध्यम से जो आवक जुड़े रहिथे, वहू ला जालसाजी कहो या कुछ भी कहो, ओकर जरिए दबाए जावत हे। बिल्कुल, बिल्कुल। जहाँ जेकर नेतागिरी है, जान पहचान है, बड़े बड़े लोगन से मेल जोल बढ़ा है, ओकर मन के फाइल ह ऊपर रथे, और जे ह सीधा है और जे सच्चाई के रास्ता में चलथे, ओकर फाइल ह नीचे दबे रथे। अभी भरथरी गायन के जो प्रशिक्षण देवत हे, ते कोन हरे? नया जो गुरु हे तेन? वो दुरिहा ले देखे हो, प्रांजल राजपूत ओकर नाम है। अच्छा, तो आप मन एमे बोल भी का सकथो, जब संस्कृति विभाग अब कुछ नहीं बोल सकन। चयन होए हे तो। हो सकथे संस्कृति विभाग ला हमर गुरु माता से ज्यादा ओकर शिष्य पे विश्वास होही, लोगन मन ला अच्छा सिखा सकथे, तेकर सेती शायद वो जगह ल दिस होही। आप अपील का करना चाहत हो? मैं यही अपील करता हूँ, जतका पुराना गुरु माता है, कला गुरु है, हमर कलाकार हैं, उकर मन के मान सम्मान ला पहली बनाए रखें, उकर मन ला पहली प्राथमिकता दिए जाए। फिर आने वाला समय में तो युवा पीढ़ी मन हेच, जे हमर आगे जाके अपन बुता ला अच्छा ढंग के करही, लेकिन जो हमर धरोहर ला बचा के रखे, हमर संस्कृति ला, हमर परंपरा ला, उकर मन के एक ही कमाई है, जेला ओमन ह जीवन भर जिए हैं और जीवन भर जीते जीते लास्ट तक ओमन ह अपन रग रग में बसाए हे और लोगन तक पहुँचाए हे। ओ माता मन ला हमेशा सम्मान दिए जाए, ये गुहार है। आप मन ओकर शिष्य हो, आगे का सोचे हो, का न्याय देवाए बर का कुछ कर सकत? बिल्कुल, मैं ओकर शिष्य हूँ और मैं शिष्य के नाते कहना चाहूँ, मोर गुरु माँ के लिए यदि कहाँ जहाँ पर भी लड़ना रहे, मैं लड़हूँ, ओकर लिए आगे खड़े रहूँ। दीदी, कतना प्रकार के प्रशिक्षण दे जाथे अभी? यहाँ बहुत सारे प्रकार के, पहिली तो का होवत रहिस हे कि बाहर से भी कलाकार मन ह सिखाए ले आवत रहिस हे। जेन बेरा में मैं सिखत रहे हूँ, मतलब 2004 में शुरू होइस हे, तब मैं ह स्कूल पढ़त रहे हूँ। त ओ बेरा मैं ह बहुत सारा विधा ला सीखे रहे हूँ, जैसे कि पंडवानी हो गे, भरथरी हे, कथक, भरतनाट्यम, अउ भी बहुत से आर्ट हेबे, मधुबनी, भित्ति, सबो ला सीखे हूँ मैं ह। त अभी ऐसे बेरा आ गे हे कि मैं अपन लइका ला लेके आए हूँ यहाँ, मतलब ओला भी सिखात हूँ, मैं भी लोक संगीत सीखत हाबो। अउ एकर से मोर अगर निजी जीवन के बात करें ना, तो बहुत ज़्यादा प्रभाव पड़िस हेबे। जब मैं ह 2004-5 में जब प्रशिक्षण ले हूँ, ओकर बाद मोर ना 2008 में मोर चयन होए रहिस हेबे आरडीसी परेड के लिए। त मैं वहाँ मंचीय प्रस्तुति भरथरी के दे हूँ, पंडवानी के दे हूँ, त ओकर बर मोर नेशनल लेवल में तो सिलेक्शन होइस हे, साथ ही साथ मोर ना तीन घाव ले इंटरनेशनल लेवल पे एकर प्रस्तुति बर भी मोर नाम आए रहिस हे, जब मैं एनएसएस में रहे हूँ तब। त वो मोर बर गर्व के बात हे। अउ अभी तो काहे 15 दिन बस सिखावत हबे, अउ हमन जब सिखत रहेन तो जैसे गर्मी छुट्टी लगतिस त शुरू होतिस, अउ बहुत सुंदर हमन ला यहाँ मंच भी मिला है। कब ले चालू होए हे अउ कब तक खत्म होही? अभी ये ह 25 ले चालू होए हे अउ 9 तारीख तक चलही। मतलब 9 तारीख के आप मन ला सब झन जेन जेन सीखे हावय, ओला आप मन ह मंचीय प्रस्तुति भी देख सकत हावव एकर। घोड़ा रोवे घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवे हथसारे मा। घोड़ा रोवे घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवे हथसारे मा। मोर रानी वो महल मा रोवे, मोर रानी दीदी महल मा रोवे, मोर राजा रोवे दरबार मा, दरबार मा बाई ये दे जी।